हैलो। हैलो, हाल्ली कोई निं आया 9 बजे। अज्ज थोह्ड़ा लेट होई गेआ, लाइट दी प्रॉब्लम ऐ। आ दे, आ दे, बल्लें बल्लें आ दे लोक। दो बंदे जुड़ी गे। अमित शर्मा, हैलो, हैलो भ्रा जी, केह् हाल ऐ? नेहा शर्मा, हैलो बाई जी, हैलो भैन जी, नमस्ते। तुं'दे घर लाइट ऐ? साढ़े घर ते लाइट है निं। कोह्दे कोह्दे घर लाइट ऐ? साढ़े घर नेईं। अच्छा, नहीं है भाई। साक्षी राजपूत, हैलो भाई, कैसे हो? एल्लै हाल मत गै पुच्छो तुस, परसों परसा होए दा, एल्लै तरपिन्न होई गेदा, तरपिन्न। अमित शर्मा, लाइट नहीं है। लाइट साढ़ै बी है निं। बड़ा दुखी किया है लाइट वालों ने। लाइट वालों ने निं, लाइट ने। लाइट आह्ले केह् करन, उं'दे कोल है कक्ख निं, छोड़न गे। मेरे घर है भाई, गौरव सिंह दे घर ऐ इ'यै, इं'दे घर चलचै नेईं सारे गै अज्ज मंजी बिस्तरा लेइयै। डांस एंड ड्रिल भाई, कौन सा पैलेस किया था भाई की शादी का? भाई की शादी का पैलेस, पैलेस था इद्धर साढ़े मुड़े आह्ली बक्खी दा वाइट कास्टल ते कुड़ी आह्ली बक्खी दा बीपीएस फार्म विजयपुर। पूजा कुमारी, टिक्करी में है लाइट भैया जी। टिक्करी, अज्ज हून टिक्करी चलचै? मीनू शर्मा, राम राम ब्रो। राम राम जी, राम राम भैन जी। हाँ, चलो इसके घर। स्हेई गल्ल ऐ, साक्षी राजपूत आखा दे, चलो इं'दे घर। सुशील कुमार, लेट हो गए आप। लेट में दरअसल आना निं हा। दिक्खो, में एल्लै बिना छत्त दे एल्लै पक्खा बी निं लाई सकदा। एह् दिक्खो, पक्खा बी ऑफ ऐ ते अंदर बैठे दा आं ते मम्मी होर बाह्र न कोठे पर। ते तुसें पता हालत केह् होआ दी ऐ। एह् तुं'दे पिच्छें बैठे दा, में लोकें आखना बोलियै आखा दे लाइव आना 9 बजे ते आए ओह् है निं, इ'यां गै बेवकूफ बनाई गे न। ते में अंदर परसों होए, में आखेआ, "छड्ड परें, कैह्ली बिपता च पेदा, चल उप्पर तूं मिगी ब्हा लेई लै।" में, "मम्मी नेईं, अज्ज ब्हा निं लैनी, अग्गें शनिवार ब्याह् हा ते ऐतवार बी उ'नें लाह्मा देना ई ऐ।" जाओ, गौरव सिंह जी, शुक्रिया। गौरव सिंह झिड़ी में, झिड़ी आह्ले भाई इ'यां बी ओह् ते जेह्ड़ा ऐ नैह्रा कोला थल्लै थल्लै लाका, ओह् इ'यां बी ठंडा थोह्ड़ा ऐ नी, तां गै उत्थै लाइट ऐ। ते उप्पर एह् कंढी परुआ उप्पर चढ़ो नी, फिर उप्पर आह्ली साइड I जंदा प्हाड़, छड़ा कंढी लाका। मॉर्निंग, हमारे घर में भी लाइट है। अच्छा भाई, तुसें कर्म कीते दे जिं'दे जिं'दे घर लाइट ऐ। अमित शर्मा, उधमपुर में भी आई। अच्छा, उधमपुर च बी ऐ लाइट। उद्धर साढ़े घर बी बंद ऐ लाइट। निशा राजपूत हुंदै बी लाइट बंद ऐ ते साढ़े बी बंद। साक्षी राजपूत, आप कहाँ से हो? अस आं कोट भलवाल दे, बड़ानी साढ़ा ग्रांऽ ऐ। मैं पलाईवाला से हूँ और आप? अस कोट भलवाल पुरखू दा उप्पर चढ़ो नी ते बस बिच गै साढ़ा ग्रांऽ पौंदा ऐ। गौरव सिंह, साक्षी मैडम आ जाओ, सबका मोस्ट welcome. सारे, गौरव सिंह होर आखा दे, "साढ़े घर आई जाओ, करो गड्डी ते चलो इं'दे घर।" आरती चिब, हमारे घर में भी है। ओके जी, आ जाते हैं आपके घर। गौरव सिंह भाई, कौन सा झिड़ी में घूमे हो? जिसलै मेला लगदा ते उसलै घूम महाराज। साक्षी, गौरव सिंह, इधर कोई कंढी नहीं है। में कंढी लाके दा गै। राकेश जंगराल, रेखा, वेरी गुड भाई जी, मैं देहरादून से हूँ। देहरादून आह्लें गी नमस्ते। राकेश जंगराल होर मिगी लग्गा डोगरे न, फिर मिगी लग्गा उत्थै देहरादून च रौंह्दे होने न, है नी? पक्का कोई आर्मी आह्ले बंदे होने न देहरादून च। हमारे घर तो है बट कट बड़ा है। ओह् शुक्र करो कट करी करियै देआ दे, इत्थै केइयें इलाकें दे देआ दे गै निं हैन, बगैरा कट बी निं देआ दे। साक्षी राजपूत ठीक है, हाँ। निशा राजपूत उधमपुर नहीं, उधमपुर नहीं है। साक्षी, अच्छा, चलो, चलो, कौन सी जगह? सुरेखा ते गौरव सिंह, लाइट बंद हो गई, अब नहीं आना। हां, लाइट बंद होई ते हून निं आना। स्हेई गल्ल ऐ, हून तुसें पता फुलके बनाइयै खलाने पौने न, ते इस गल्ल गी पैह्लें गै आखी ओड़ना, लाइट बंद ऐ। सुरेखा देवी, मैं रूपाली, रूपाली मैडम जी नमस्ते। निकिता शर्मा, हमारे घर लाइट है। हून इं'दा चलचै जां कुंदा कुंदा? मिगी लग्गा थोह्ड़े घट्ट गै बंदे न जिंदे घर लाइट ऐ, बाकी सारें दा बंद ऐ। नरेंद्र बमोत्रा, हैलो। अभिषेक रैना, चलो चट्ठे में भी लाइट है, कट कट के आ रही है। शुक्र ऐ कट कट के आ रही है, इत्थै केईं जगह ते आवा दी गै निं ऐ, असें कल्लै दी निं दिक्खी ऐ। में गेदा हा उप्पर मोड़ पर, में दिक्खना कुतै इत्थै ते निं बैठी दी ऐ, ओह् उत्थै बी निं बैठी दी ऐ ही, में नेईं तां कन्ना पकड़ियै लेई आना हा उसी, कन्ना करियै लाइट गी। भाभी कहाँ, भाभी कहाँ है? साक्षी राजपूत, मीनू शर्मा, हैंड वाला पक्खा ले लो ब्रो। अच्छा, हत्थें आह्ला पक्खा। आहो, पैह्लें हत्थें आह्ली मशीनां चलांदे रेह्, हून हत्थें आह्ली पक्खा चलागे, है नी? मैं रूपाली जो शादी में मिली थी। अच्छा, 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 एह् शादी आह्ले न भ्रावा, शादी आह्ले न, ब्याह् च। में उत्थै जाइयै चोरी छप्पे में तुसेंगी गप्प सनां इक। ते में उत्थै गेदा हा बीपीएस फार्म, ते ओह् जुड़ी गे लोक, है नी, पछानी गै ले आने, है नी। ते में चोरी छप्पे इ'यां खा दा में रुट्टी, में पैह्लें पैह्लें खाई लैना, इत्थै मिगी पता, में मेरी फैन फालोइंग ऐ, ते बाद च लोकें में पछानी लैना मिगी। में छड़ा रुट्टी आह्ली खा दा गै हा, पनीर खा दा हा, कोई छोले पाए थोह्ड़े जेह्, ते ओह् तुसें पता गै फ्रैंच फ्राइज बी चले दे, ओह् बी थोह्ड़े जेह् पाए। इन्ने चिरे मेरे अग्गें पिच्छें के निक्की निक्की कुड़ियां, निक्के निक्के जागत, ओह् अग्गें पिच्छें मिगी घेरा पाई लेआ। में डरां, में हून इ'नें पकड़ेआ जां हून पकड़ेआ, में पकड़ी ते इ'नें लैना गै मिगी। में बल्लें डोल थोह्ड़ा जेहा छप्पेआ बी, ओह् महाराज पिच्छें आई गे मेरे, आखा दे, "एह् महाराज तुस जम्मू दे डोगरे ओ?" में, "नेईं, नेईं, ओह्," में, "मेरा भ्राऽ ऐ जम्मू दे डोगरे आह्ला।" ओह् फिर उ'नें वीडियो कड्ढी फटाफट, ओह् दिक्खन भला मेरे कन्नै मैच करन, भाई एह् है ते बंदा उ'ऐ। आखा दे, "नेईं, तुस जो मर्जी होऐ, है तुस जम्मू दे डोगरे गै ओ।" में गल्ल ते तुसें ठीक पछानी, तुसें लेआ मिगी, पर में इक कम्म करो, पैह्लें मिगी रुट्टी पानी लैन होंदियां न। ते महाराज ओह् अग्गें पिच्छें फिरन, आखा दे, "ना, ना, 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 एह् है गै जम्मू दे मुड़े, जम्मू दे डोगरे न।" में है ते अस जम्मू दे डोगरे गै, पर में मिगी पैह्लें खाई पी लैन देओ, फिर तुं'दे कन्नै गल्लबात करना। फिर उ'नें बड़ा अच्छी रिस्पैक्ट कीती ते ओह् फोटो फाटो बी ले फिर उ'नें। ते में चलो हून पछानी ते तुसें लेआ गै, ते में किन्ना चिर गै छप्पना ऐ नी। अच्छा, एह् ओह् न रूपाली होर। नमस्ते रूपाली मैडम जी। इक होर बी हा निक्का जेहा मुड़ा, ओह् मिगी चेता निं आ दा, प्रिंस शर्मा। ओह् मेरी वीडियो अगर दिक्खा ते ओह् बी रिप्लाई करी सकदा ऐ। सूर्या हाय, नवनीत कौर हाय, बिल्कुल पहले बड़े परेशान किया है लाइट ने, मैं केरला से हूँ। केरला आह्ले ओ भाई, तुं'दे लाकै बी ते तंग कीते दा लाइट आह्लें। एल्लै गर्मियें च सारे गै ते इ'नें रफ्फड़ पाए दा ऐ। वंश शर्मा ब्रो, लाइट है, हमारे इधर तो नहीं है light. Sakshi Rajput, dance and drill, भाभी दिखाओ। ओह् भाभी उद्धर अपने घर बैठी दी, अस इत्थै बैठे दे, इत्थै भाभी छुड़ियै मेरे घर आह्ले निं लब्भा दे हैन। दिक्खा दे तुस, सारे उप्पर चढ़ी गेदे कोठे पर। में इ'यां बिपता च पेदा तुं'दे पिच्छें, एह् दिक्खो, पक्खा बी निं चला दा, कक्ख बी निं, इ'यां छड़ा इक लाटुऐ जगाए दा। ओह् घर आह्ले बोला दे, आखा दे, "इन्वर्टर की डैड करी ओड़ना, छोड़ी ओड़, कुतै कल्ला छोड़ी जा, केह् पता किन्ने दिन निं औनी ऐ।" में, "मम्मी, हून 10 मिंट लाई गै लैन देओ मिगी।" अच्छा, अच्छा, नरेंद्र मगोत्रा, बिलावर में भी है लाइट। अच्छा, बिलावर आह्लें गी फिर तुस सौवो पक्खे थल्लै भाई, असें मच्छरै दी धाम ऐ अज्ज। केह् करना फिर हून, मच्छरै ने किश खाना निं, आपे खंदा साढ़े चौड़े बड्ढी बड्ढियै, केह् करना। आर्यन गोरा, मेरी दादी आपकी मम्मी का भजन का इंतजार कर रही हैं। भजन लाने भाई, भजन आह्लें गी नमस्ते। अज्ज भजन निं सुनन होने, की के मम्मी होर न कोठे पर न्हेर मन्हेरै, ते ओह् लै दे ठंडी ब्हा, ते इत्थै होंदे हे ते में सनाई बी ओड़दा हा, पर इत्थै हैनी अज्ज। अज्ज मम्मी ने छड़ियां गल्लां गै सनाइयां न मिगी, भजन इक बी निं। गौरव सिंह, "साक्षी को खिलाओ खाना।" स्हेई गल्ल ऐ, आइयो, आइयो, जि'नें जि'नें नेईं खाद्धे दा। सुरेखा देवी नमस्ते, रूपाली मैडम नमस्ते, वंश शर्मा भाई लाइट है, बिलावर भी बहुत देखते हैं आपकी वीडियो सर। कंचन ठाकुर, शुक्रिया बिलावर आह्लें गी। I am from Uttarakhand, Surya. Uttarakhand आह्ले भाई, सूर्या गी डोगरी समझ आंदी ऐ? उत्तराखंड आह्ले बी जुड़े भाई, पुच्छना पौंदा कि भाई डोगरी, साढ़ा भ्राऽ कोई डोगरा उत्थै बी, उत्तराखंड च बी रौंह्दा होऐ। गौरव सिंह, सोनाली में भी, उधमपुर में भी है लाइट। सोनाली शर्मा जी, फिर तुसें उधमपुर आह्ले बड़े, बड़े अच्छे कर्म कीते, तुं'दे घर लाइट ऐ। पर इ'यां निं आखना लाइट ऐ, कोई पता निं, उ'नेंगी पता लग्गी जा लाइट आह्लें पिच्छुआं कट लाई न। ते निं आखना जि'यां उमर जनानी इ'यां टुक्की आखदी, "इसी 33 सालें दा होआ, हाली जागत सारा।" में तुं'दी 33 दा होआ ऐ। मनश समोत्रा ब्लॉग, रज्जू क्या हाल है? ओ भ्राऽ नमस्ते। दिक्खेआ मेरा निक नेम बी लोक जानदे न। मेरा हाल ठीक ऐ, तुस सनाओ, ब्याह् खाद्धे दा ठीक ऐ ना? पेट पूट ठीक ऐ ना? फलैशै ते निं डेरा लग्गे दा? इ'न्नै खाद्धा कक्ख निं, छड़ा कम्म गै रेहा करदा। I love you Danish Angral, love you too bro. Vansh Sharma का नाम लो, इक मोड़ आह्लें गी भाई लेई लेआ नांऽ। सूर्या आखा, हां भाई, में डोगरी समझन, अच्छी गल्ल ऐ फिर। शिवम शर्मा, मेरे को आपकी वीडियो बहुत पसंद है। स्हेई गल्ल ऐ, फिर शुक्रिया जी, तुसेंगी पसंद ऐ मेरी video. Kanchan Thakur, thank you sir, thank you, शुक्रिया। उधमपुर में भी लाइट फिर भी ठीक है, जम्मू वालों का बुरा हाल है। जम्मू आह्लें ते बड़ा पुच्छो मत तुस, ओ हो हो। जम्मू आह्ले लै जिद्धर जाओ नी, लाइट आह्लें, बत्ती आह्लें इन्ने गफ्फे न कड्ढा दे, कोई स्हाब निं ऐ। बड़ियां गालियां पवा दियां लै। हर इक पक्के निं होआ दे, दूआ नंबर लाइट निं इं'दे कोला पक्की होआ दी। ते बस सारे गै कच्चा कम्म ऐ चला दा इसलै। हैलो ब्रो, ते कंचन ठाकुर, बिलावर में भी लाइट है। अच्छा, बिलावर आह्ले ते है गै। सोनाली शर्मा, भाई कैसे हो? अस ठीक आं, तुस सनाओ। दानिश अंगराल, thank U. मूर्ति देवी, हाय। दानिश अंगराल, मेरी दादी आपकी वीडियो बहुत देखती हैं। तुं'दी दादी गी नमस्ते। ते ओह् इ'यां गै मेरी वीडियो जेह्ड़ी ऐ ना दिखदे रौह्न ते में वीडियो थोह्ड़ी थोह्ड़ी बनांदे र'वां। अज्ज आह्ली वीडियो बी दिक्खी होनी तुसें, है नी? शैल लग्गी होनी, कुसी कुसी शैल लग्गी ऐ? सुरजीत कुमार, कैसे हो भाई? घर में सब ठीक हैं? भगवान दा दया ऐ, माता रानी दी किरपा ऐ, तुं'दे पर बी बनी र'वै, साढ़े पर बी बनी र'वै, अस हसदे खेढदे रौह्चै। ते अजें तोड़ी ते भगवान दी दया, सुख शांति ऐ सारें दी। नरेंद्र बमोत्रा, बिलावर में आए हो आप? नेईं, बिलावर नहीं आया भाई, झूठ नहीं मारना। शिवम शर्मा, वेद प्रकाश को आपकी वीडियो पसंद आती है। फिर ठीक ऐ भाई, वेद प्रकाश होरें गी नमस्ते ते उं'दी पूरी फैमिली गी नमस्ते। मनस समोत्रा, हम फिट हैं, आप सनाओ। है में फिट गै आं, पर इ'यां थोह्ड़ा जेहा ओह् ऐ, छोले आं, थोह्ड़ा जेहा करमोल पाए दा जेह्ड़ा ढिड्डा च, एह् छड़कनी पाई लेदी ऐ। छोले जेह्ड़े खाद्धे हे नी ब्याह् च, ओह् निं हैन पचा दे। सोनाली शर्मा, ठीक है हम भी। अच्छा, ठीक है। मीनू शर्मा, ब्रो, हमारे पंजाब में तो लाइट है। पंजाब आह्ले भाई कर्म कीते दे फिर। इ'यां बी हून उत्थै नमीं सरकार आई दी ऐ, भगवंत सिंह मान, लाइट फ्री कीती दी उ'नें, मजा बज्झे दा उत्थै। सोनाली शर्मा, बहुत अच्छी थी वीडियो। अच्छा, शुक्रिया। गौरव सिंह भाई, कोई एक्शन करो ना थोड़ी। एक्शन मतलब मैं समझेआ नहीं भाई। मैं लड़की हूँ। अमित शर्मा, मैं लड़की हूँ। आईडी फिर मुड़े आह्ली होनी ऐ, स्हेई गल्ल ऐ। हेलो भाई, लवी रेहान, हेलो जी। गौरव सिंह, कैसे रिएक्शन होते हैं लड़कियों का इस गर्मी में? अच्छा, इस गर्मी, अच्छा, लड़कियें दा रिएक्शन दिक्खना। Dance and drill, light आ गई धनपुर में। अच्छा, लाइट आई भाई धनपुर आह्लें गी। करके बताओ एक्टिंग, एक्टिंग करो। अच्छा, कुड़ियें गी बड़ी गर्मी लग्गै नी, ते कुड़ियां भाई कि'यां करदियां? हाय मॉम, उफ, ये गर्मी में मॉम, ये मैं कैसे सहन करूंगी मॉम, गर्मी, उफ। जम्मू कश्मीर में शहरी में मशोरिया सेक्टर में अभी लाइट नहीं है, मैं शिवम बोल रहा हूँ। अच्छा, शिवम शर्मा मेरा दोस्त बी ऐ इक, ओह् ते निं बोला दा ऐ? अमित शर्मा भाई, उधमपुर में लाइट आ गई है। हेलो भाई, आप बहुत शुभ हो। मैं शुभ हूँ? मैं रज्जू आं भरावा। दानिश अंगराल, जब लड़की को ठंड लगती है तो, ओ भाई, ओ मैं फिर मैं सनागा आज। गौरव सिंह, वाह भाई वाह। जेकर कुतै ओह् साढ़ी जनानी चला। नमस्ते फूडी स्पेक्शन, नमस्ते जी, नमस्ते। ज्योति वर्मा, इस बार बहुत लेट कर दी वीडियो। अज्ज संडे हा, बनी गेई वीडियो, नेईं ते जिस स्हाब दा मेरा शेड्यूल चला दा, बड़ा बिजी चला दा ऐ। ते इक तुसें पता, रातीं कम्म करना होंदा में वीडियो आह्ला, ते रातीं लाइट निं खड़ोंदी, ते दिनें में निं खड़ोंदा, ते वीडियो अज्ज तां बनी ऐ। भैया, हमारे रामगढ़ में भी लाइट आ गई 3 दिन बाद। 3 दिनें बाद लाइट आई ऐ। तुसें स्हाब लाओ तुस, जम्मू दा एह् हालत होआ दी। ते हाली जम्मू बना दा स्मार्ट सिटी। एह् सिटी बज्झने आह्ली ऐ जम्मू आह्लें दी तौले गै, जिस स्हाबै दी हालत चला दी ऐ। कृष्णा कुमारी, हेलो सर, कैसे हो आप? नाइस वीडियो बनाते हो। अच्छा जी, शुक्रिया। पू बाहर लिया भाई। अच्छा, गर्मी बहुत है, भगवान चक में लाइट आ गई। अच्छा जी, अच्छा, मुबारखां तुसें सारें गी। एल्लै इन्नी कड़माई दी खुशी निं ऐ जिन्नी ओह्दी लाइट आह्लें दी खुशी होआ दी ऐ। भाई, साढ़े घर आई बिजली, एह् तुं'दा ऐ बिजली? साढ़े लाइट आई। अच्छा, तुसें, तुं'दा बी I, अब एह् शार्ट होंदा बी I गेई साई। साढ़े निं आनी, ओह् पिच्छें ट्रांसफार्मर धमाका आया, हून मोए 3 दिन आए गे इ'यां गै। महात्मी शर्मा, आ गई, कब लाइट है, क्या हाल चाल है? हमारा ठीक है, आप सुनाओ महात्मी शर्मा जी। थुआढ़े आई, साढ़े निं आनी। ओह् पिच्छें धमाका होया ट्रांसफार्मर। में, मम्मी, हून तुस उप्पर गै लेई जाओ खट्टां ते किंद कतोला लेई जाओ उप्पर गै, उत्थै सौवो जाइयै। इत्थै है निं, में इन्वर्टर बी परसों दा डैड होने आह्ला ऐ, थोह्ड़ा चिर गै ऐ। बिंदु बाऊ, कैसे हो भैया जी? अस ठीक आं जी, तुस सनाओ। जम्मू फोक्स, आंटी जी किद्धर हैं? आंटी होर ओह् उप्पर बैठे दे इसलै ठंडू ब्हा लै दे। में बैठे दा इ'यां पाड़ा जी, ओह्दे भोआ पर जिसलै अंडा देना होंदा। कुल्लियां, हाय हाय हाय, कुल्लियां आह्ले कन्नै। कुल्ली मशहूर ऐ ते इसलै लाइट बी बड़ी मशहूर होनी ऐ नी। कृतिका, इक मिल्क केक शैल ऐ, तुसें हाली बी उ'ऐ मशहूर ऐ मिल्क केक जां क्वालिटी घटी दी ऐ? नेईं, अच्छा, कुल्लियें दा निं ऐ, ओह् अब्दुल्लियें दा ऐ। हां, ओह् अब्दुल्लियें दा केक ऐ। भैया, थुआढ़े केह् हाल चाल ऐ? साढ़ा ठीक ऐ, तुस सनाओ। साढ़ा हाल इसलै माड़ा गै ऐ, मत पुच्छो। गर्मी कन्नै जान निकला दी इसलै, परसों परसा आए दा। हमारे इधर कल से अच्छी आ रही है, कम जा रही है। तुं'दा घर केह्ड़ा लाके ऐ बिंदु बाऊ? इं'दा घर शैल ऐ लाइट आवा दी, साढ़ा आवा दी गै निं ऐ। जॉयदीप 94, तुं'दा घर बी ऐ, तां गै तुसें इ'यां गरीब विक्ट्री दस्सा दे नी। फलाए मंडाल, हां, फलाए मंडाल, में ओह् कुल्लियां ते में अब्दुल्लियां समझदा हा ओह्। अच्छा, तुं'दे घर फलाए मंडाल न। मेरा बी इक, अच्छा जी, तुं'दा ठीक होना चाहिदा सारें दा। एल्लै बड़ा, बड़ा बरसावा, ओहो। सुशील कुमार भाई जी, आप क्या करते हो? एल्लै बस इ'यै छड़ियां गल्लां गै न। करना में छड़ियां गल्लां गै। इक दिन मम्मी आखा दी, आखा दी जेह्ड़ी ऐ, आखा दी, "रज्जू भाई, तूं चुप्प निं रेही सकदा ऐ, 10 मिंट चुप्प निं रेही सकदा?" मम्मी जी, में चुप्प रेही गेआ ते में फिर गल्लां कु'न्नै करनियां? गल्लां बी करने आह्ला चाहिदा निं कोई। मम्मी तां बी हस्सन लगी पेई। आखा दी, "यार, तेरे कन्नै बूह् लाइयै बारी ऐ, बारी खंदी।" में, "कौन आखा लाओ?" मम्मी ओह् उप्परा बोल्ली जा ते आखा दे, "आ उप्पर, आ उप्पर।" में, "हून निं आंदा।" में, "एह् जिसलै धोड़ी डैड निं होएआ, उसलै धोड़ी निं आना।" होर कोई मेरा मित्तर भ्राऽ किश पुच्छना चांह्दा ऐ ते अज्ज में सनाने दे मूड च कक्ख बी हैनी ऐ। इसलै मिगी बड़ी गर्मी लग्गा दी। भाई, प्रे करती हूँ आपके उधर भी लाइट आ जाए। ओह् तुं'दी प्रे कन्नै कक्ख बी निं ना होना, गर्मी में सोना नहीं होता। तुं'दी प्रे कन्नै कुछ निं होना, ट्रांसफार्म सड़ी गेदा साढ़ा। ट्रांसफार्म सड़ी गेदा ते प्रे कन्नै कक्ख निं होना हून। प्रे तां होंदी जे पिच्छुआं बंद होऐ, एह् अजें इत्थै ओह् ट्रांसफार्म गै सड़ी गेदा। भैया जी, आप संडे को ही लाइव आते हो क्या? नेईं, आन्ना में शनि ऐतवार आं, पर एह् ऐ कि शनिवार तुसें पता लाइट, तुसें लोकें बी नराज निं करना होंदा, है नी? ते आना चाहिदा। ते में, "मम्मी, अज्ज आना गै आना ऐ।" ते आने अस हफ्ते 2 दिन होंदा, शनिवार ते ऐतवार, ठीक रातीं 9 बजे। इ'यां लाइव मम्मी होर बी होंदे न, ते लेकिन अज्ज गर्मी बड़ी ऐ ते अज्ज लाइट बंद ऐ, ते ओह् उप्पर चली गेदे सत्ते सवेले। मी आखा दे, "तूं कर, करदा रौह् गल्लां।" भाई शिवम शर्मा भाई, आप बहुत अच्छी वीडियो बनाते हो। ठीक ऐ जी, शुक्रिया, तुसेंगी अच्छी लगदी ऐ शिवम शर्मा जी। गप्प कौन कौन सुनना चांह्दा हून? गप्प इक चेता आई गेआ जे कोई सुनना चांह्दा होऐ ते। दिशा शर्मा, हेलो जी भाई, आप क्या काम करते हो? सोनाली शर्मा जी, मैं अकाउंट्स का काम करता हूँ। ठीक है, ट्रांसफार्म खराब हो गया है, फिर ठीक होगा तो ही लाइट आएगी। ठीक ते हैनी होना, हून चेंज गै होना ऐ। ट्रांसफार्म कुत्थै होआ ठीक? होग ते उत्थै, हून ओह् ट्रांसफार्म कुतै होर जाना। रिया शर्मा, हेलो बाई जी। हेलो जी। कृतिका, आंटी जी ने कौन से गुरु जाते हैं? सच्चिदानंद भगवान जी। सुनाओ गप्प, सोनाली शर्मा होर आखा गप्प। शिवम शर्मा, भैया मैं सुनना चाहता हूँ। अच्छा जी, तुस भी सुनना चाहते हो? होर कोई सुनना चाहता? हाँ, अवेश आर्ट क्राफ्ट, हाँ, सनाओ गप्प। लगे रहो बिना लाइट के भी। अच्छा, इन्वर्टर दी ते है गै, जिन्ना चिर है उन्ना चिर चलाने आं। सुषमा देवी, जै माता दी ब्रदर, लेट हो गए। कोई गल्ल निं, अस इत्थै कोई गल्ल निं, सारी दुनिया लेट होई दी, इसलै बिजली निं आवा दी कुसै घर बी। यस भाई, फूडी स्पैसिफिकेशन, नांऽ बड़ा घैंट रक्खे दा। सनाओ गप्प, मम्मी जी को नमस्ते देई ओड़गा, पर इत्थै हैनी ऐ। हून जन्ना उं'दे कोल ते फिर दिन्ने आं, उं'दे नमस्ते बी दिन्ने आं। में केह् होएआ, ते गप्प सनाना तुसेंगी। ते थोह्ड़े दिन पैह्लें दी गल्ल ऐ, मेरे दोस्ता दा आए दा नमां नमां ब्याह्, ते ओह् ब्याह् आए दा, ते पैह्लें ते चलो कुड़ियें कन्नै गल्लां करदा हा ते चलो ठीक जचदा बी हा। ब्याह् करियै बी लाड़ी कन्नै लगी पौंदा गल्लां करन। ओह् महां थोह्ड़ी शर्म कर, महां उन्नै सिरै पर चढ़ी जाना ई। ओह् इ'यां बैठे दा ते लाए दा फोन कन्नै कन्नै, ते इ'यां टैह्ला दा बल्लें इ'यां, में पिच्छुआं दिक्खी लेआ उसी इ'यां टैह्ला दा। ओह् पता निं केह् गल्लां करा मेरे कोल, जेल्लै में कोल होआं फिर निं गल्ल करदा, उसी पता इन्नै एह् गल्लां लैंदा मेरे कोलूं। इ'यां करी जा गल्लां, इ'यां, "हैलो, हां, केह् हाल ऐ, केह् बनाया, केह् खाद्धा, होर मम्मी होरें गी दित्ती रुट्टी, होर ओह् डैडी हुंदा, ओह् धोई ओड़ेआ तूं पजामा कुर्ता?" इन्नी इन्नियां गल्लां पुच्छा दा उसी। ते में इसी भाई पुच्छां, उसी हैनी पता भला में दिक्खा दा, ते में इसी बल्लै डोल बोल्ली, में बल्लेआ डोल बोल्लेआ उसी। में, "ओ," में, "केह् गल्ल ऐ?" में, "एह् निं बंदा चुक्केआ तूं लाड़ी दा।" में, "तूं जेह्ड़े फोन तूं कन्नै कन्नै लाए दे ना," में, "जेकर तूं लाड़ी ने आखी ओड़ेआ ना शामीं अद्धा किलो नींबू लेई आवेओ, ते में तूं," में, "फोन एल्लै गै कट्टी ओड़ना।" फटाफट फोन कट्टी उन्नै सोचेआ भला इसी पता लग्गी गेआ लाड़ी कन्नै गल्ल करा। फ्ही आखा, "नेईं, मी इ'यां कुसै पार्टी दा फोन आए दा।" में, "मी पता जेह्ड़ी पार्टी दा तुगी फोन आवा दा," में, "मी सब पता।" में, "अद्धा किलो नींबू उन्नै आखी ओड़ेआ नी तेरे," में, "मूंहै च ताड़ा बज्जी जाना एल्लै।" में, "अद्धा किलो नींबू लैन जाए ना, 200 रपेऽ दे औंदे नी।" में, "एल्लै ते अद्धा किलो पनीर सस्ता ते नींबू मैंह्गे नी।" ते फिर आखा, "हां, गल्ल तेरी ठीक आखी तूं, स्हेई गै गल्ल आखी ऐ।" में, "मती गल्ल निं करा कर।" स्हेई गल्ल ऐ। मम्मी जी को नमस्ते। ठीक ऐ जी, सुषमा देवी जी देई ओड़गे। कन्नू शर्मा, हैलो जी, हैलो जी। इ'नेंगी बड़ी बड़ी वीडियो मेरी बड़ी पसंद आई अज्ज आह्ली। आखा दे में कल्ले गै बैठे इ'यै ना ते इ'यां हसदा रौह्न्ना होन्ना। में पढ़ेआ कमैंट तुं'दा, कन्नू शर्मा हुंदा। कल्ले निं हस्सा करा करो, तुस चार जीव लेई लैने घरा दे, आखना एह् दिक्खो मुड़ा वीडियो केह् करा दा। ते शेयर बी करा करो सारे वीडियो। कल्पना शर्मा, keep up the good work, bro. Kalpana Sharma ji, नमस्ते ते thank U. Ashwani Kumar, हाय ब्रो, कैसे हो? बड़े बड़े फुल्ल आए ने, सूरजमुखी, में आखां रोज, बाय बाय बाय, मेरे कोला संभालन निं होआ दे हैन। ठीक ऐ जी, ठीक ऐ, तुस सनाओ। भ्राऽ साढ़ा ठीक ऐ, अश्विनी कुमार होर। साढ़ी तरफों फुल सपोर्ट ऐ भाई जी। शुक्रिया जी, सारे सपोर्ट करगे ते तां कम्म गड्डी चलनी ऐ, नेईं ते तुसें पता पेट्रोल इसलै 110 रपेऽ लीटर होई गेदा ऐ। पेट्रोल रेट असें बाद च दिक्खना होंदा, पैह्लें गड्डी आस्तै दिक्खना होंदा, भला रेट दे मताबक मोटरसैकल खिच्ची पाग नेईं। अग्गें 50 रपेऽ दा पाई ओड़दे हे, अजकल 50 रपेऽ दा शकल बी निं दिखदे, इ'यां दिखदे, इ'यां ओह् चुक्कियै भला एह् केह् लैना, अद्धा लीटर बी निं आया लैन एह् पेट्रोल। अच्छे दिन आवा दे ना, इत्थै अच्छे निं औने, मिगी लग्गा दा कच्छे लाने आह्ले दिन उठी औने, जिस स्हाबै दी मंग्हाई होआ दी ऐ। पेट्रोल 110 रपेऽ लीटर, हैं, खाने आह्ला तेल 250 रपेऽ किल्लो। मंग्हाई बड़ी होई गेदी ओए, कन्नै धुआं कड्ढा दी। डोगरी food, hello. Anupam Singh, हाय जी, बड़े दिनें बाद चेता कीता इ'नें अनुपम सिंह होरें। एह् अनुपम सिंह होर पता कौन न? एह् इं'दे आखने पर में वीडियो बनाई ही, केह्ड़ी भला, ड्राइवर दी लाड़ी। बड़ा फोर्स कीता इ'नें मिगी। ते में चलो हून लान्ने आं अपना जोर जत्तर करने आं, बनाई ओड़ी सुट्टी वीडियो। ज्योति चौधरी, हैलो। अशोक शर्मा, हैलो जी, हैलो। कन्नू शर्मा, भाई कोई मौजू आह्ली गप्प सनाओ। राम सिंह भाई, कहाँ से, कहाँ से? जम्मू से, जम्मू कोट भलवाल, राम सिंह जी। भैया, लड़की की आवाज़ में बोलना जैसे वीडियो में बोलते हो। रोटी खा ली भैया? हाँ, रोटी खाई ली भाई। Thank U भाई अनुपम सिंह जी। अच्छा जी, शुक्रिया। डोगरी फूड, अज्ज केह् खाद्धा? अज्ज खाद्धा राजमांह् ते चौल ते कन्नै खीरे, पर मजा निं आया कि पक्खा गै निं चला दा हा, कि केह् मजा आना हा। इ'यां गर्मी च अद्धा पसीना खाद्धा, अद्धा ओह् राजमांह् चौल खाद्धे, इ'यां छड़ा ढिड्ड ढुड्ड भरियै पानी पीता ते अपने गुजारा कीता। खाने अम्बल, अम्बल कुत्थूं खाने हून? कोई आई लैंदे ब्याह् कारज, फिर सुट्टने अम्बलै गी रज्ज। रज्ज ओह् बी छोड़ना निं अम्बला गी, अम्बल थोह्ड़ी छोड़ना, अम्बला कन्नै रुट्टी खाद्धी दी होऐ, मजा बड़ा औंदा ते। भाई, और कोई गप्प सनाओ। अच्छा, आज आंटी जी ने भजन नहीं सुनाया। आंटी होर तुसेंगी सना दे ते हैं, अज्ज आंटी होर अंदर है गै निं हैन, ओह् उप्पर बैठे दे, लाइट है गै निं ते उप्पर ब्हाऽ च लेटे दे न ओह्। नेईं ते भजन सनांदे, ओह् सनाना रौंह्दे न भजन। गप्प केह् सनां तुसेंगी, इक बारी एह् गेआ, एह् गप्प निं ऐ, एह् सच्ची गल्ल ही ओह्। ते में कुसै घर मातमदारी होई दी ही, बुड्ढी मरी गेदी ही। ते ओह् मेरा दोस्ता दा डैडी गै लगदा इ'यां, मतलब। ते उसी थ्होएआ आर्डर, भला एह्, भला सोगै रुट्टी राट्टी बनानी। ते ओह् उ'नें आखेआ, भला तूं रुट्टी बनायां, तूं चार जीबें दी, ते सोग बनाना असें बुड्ढी दा, ते ओह् बनाई ओड़ेआं। ते उसी उस लग्गा ब्याह् बड़े हे, ब्याह् दा गै कम्म लेदा उन्नै। ते आखा, "भाई, मेरे कोल टैम है निं ऐ, ते तुस कुसै होर गी," आखेआ, आखेआ, "नेईं, बनानी ऐ तूं गै, असें कुसै होर, घरा दा बंदा तूं, ते होर कुसै गी कैह्ली तरले करने, तूं गै बनानी।" ते आखा, "ठीक ऐ, बनाई ओड़गे।" ते ओह् आखा, "भाई, में रुट्टी बनाइयै ते मिगी सवेल्ला फारग करी ओड़ेओ, जेल्लै मेरा कम्म मुक्की जाह्ग ते में चली जाना भाई, में शामीं ओह् बराती आह्ली बी त्यार करनी ऐ, ओह् कम्म लेदा उन्नै ब्याह् दा बी।" ओह् आखा, "ठीक ऐ, तूं जेल्लै होई जाऽ त्यार ते चली जायां।" ओह् महाराज सवेल्ला गेआ उं'दे घर ते बनाई बनुइयै छोड़ी आया। ओह् बनाई बनुइयै छोड़ी आया, पर पैसे कोह्दे कोला लैने? पैसे बी लैने नी। ओह् पैसे निं ओह् देन ते ओह् निं निकलै। ते इन्ने चिरें उद्धरों आइयां जनानियां चार रोंदियां बुड्ढी गी, भाएं कौन ही, रिश्तेदार ही, भाएं कौन हा। ते ओह् लगा आखन, मेरे कन्नै मौजू बड़ा करदा ओह्, जिन्नै रुट्टी बनाई। ओह् लगियां रोन, लगियां झौं, लगियां, तुगी पता जनानियां फिर रोंदियां बड़ा। ते इन्ने चिरें ओह् आखा, "दिक्ख जनानियां दिक्ख," आखा, "बुड्ढी मरी गेई," आखा, "110 साल दी, ते दिक्ख," आखा, "किन्ना बसोस ऐ करा दी।" इ'यां ऐफा दी गल्ल होंदी नी, इ'यां रोआ दियां। ते महैं, "नेईं, घरा जीव ऐ ते चलो रोन आंदा गै।" आखा, "चलो ठीक ऐ, रोन ते औंदा, पर ओह् थोह्ड़ा ओह् बी थोह्ड़ा जिगरा करना होंदा, हून भलेआं गै इन्नी गल्लां थोह्ड़े होंदियां।" महैं, "हां, बी गल्ल ठीक ऐ तुं'दे आह्ली।" ते ओह् बचैरा केह् करै, ओह् जनानियां रोई जान ते ओह् दिक्खा भला पैसे थ्होन, में हून रुट्टी बनाई ते में इ'यां थोह्ड़ी जाना अड़ी, जे इ'यां चली गेआ ते पैसे थ्होने निं। ओह् जनानियां रोंदी रेहियां, रोंदी रेहियां ते ओह् पैसे निं उसी देआ कोई। इन्ने चिरें आखा, एह् आखा, "इ'नें जनानियें रोंदे रौह्ना, इ'नें इं'दे घरै आह्लें गी आखो पैह्लें मिगी रोई लैओ, कोई चार पैसे जेह्ड़े मिगी देई लैओ ते में अपने कम्मै गी जां ते तुस पिच्छुआं भामें जिन्ना मर्जी रोओ। जेल्लै धोड़ी जींदी निं होग, उसलै धोड़ी छोड़ेओ, ओह् जेल्लै जींदी होई जा, फ्ही रोना बंद करेओ।" ते एह् गप्प तुसेंगी सनाई कि भाई, हर कोई बंदा अपने पिच्छें गै लग्गे दा। में गल्ल तेरी बी ठीक ऐ, तूं, महैं, तूं ते जाना ब्याह् खिच्चन ते तूं पैसे लै ते अगड़ा जा। आखा, "लैं कोह्दे कोलू, लब्भा कोई निं।" दर्शना देवी जी, "कैसे हो ब्रो?" अस ठीक आं जी, तुस सनाओ। डोगरी फूड होर बड़े हस्सा दे न नी। ओह् महैं, "नेईं थ्होऐ पैसे, में आंदे जंदे लेई लैं।" आखा, "ना, ना," आखा, "जेह्ड़ा कम्म मुक्की जा ते ओह् ठीक ऐ।" भाई जी, सब्जी आह्ली गप्प सनाओ प्लीज। सब्जी आह्ली गल्लां रौह्न तां दर्शना देवी ठीक हूँ। सब्जी जेल्लै कोई ओह् आंदी नी, सब्जी आह्ला रेह्ड़ी आंदा नी, ते जनानियां भाई, जनानियें, में आखां, बड़ा गै में सिर पीड़ होई जंदी जनानियें। ओह् सब्जी आह्ली आटो आंदा नी कोई, साढ़े ग्रांऽ गै आई गेआ, ते जनानियें पता केह् करना, "ए भाई, एह् बंद गोभी कि'यां लाए दा?" उ'नें आखना, "30 रपेऽ किलो।" फिर ओह् इ'यां अम्बला मूंह् बनांदियां, "पर 30 रपेऽ आखेआ।" "इक कड़म कि'यां लाए दा, कड़म?" ओह् आखदा, "20 रपेऽ किलो।" ओह् बी फिर 10 रपेऽ किलो तुप्पने आह्ली चीज एह् ग्राएं बिच। फिर ओह् बी निं, ओह् गल्ल निं बनदी। फिर ओह् जानी रेट सारा पुच्छना उ'नें, लैनी कोई चीज निं। "एह् भाई, एह् आलू जेह्ड़े प्हाड़ी तूं रक्खे बोरी बिच, एह् कि'यां लाए?" ओह् आखदा, "25 रपेऽ किलो।" एह् मूंह् फिर चढ़े दा। "साढ़े मिट्ठू दे पापा ओह् जंदे रोज दे डेली देने आह्ली, कल आंदे 15 रपेऽ किलो, तूं 25 रपेऽ किलो लाए दे।" हून तुं'दे मिट्ठू दे पापे कन्नै थोह्ड़े ओह् रली जंदा, उ'न्नै बेचारे ने आटो च तेल पाना, हैं, शामीं उ'न्नै अपना ध्याड़ी कड्ढनी। ओह् तुसें कि'यां 15 रपेऽ देई ओड़ेआ किलो? ओह् आखदा, "भैन जी, जे लैने ठीक ऐ, नेईं ते मेरे कन्नै झगड़ा निं करो ऐ। एह् जे 15 लाने ते तां देई जा तूं 2 किलो, तां लेई लैनी ऐ 30 रपेऽ दे 2 किलो, नेईं ते 25 निं इत्थै कोई बी लैना।" ओह् भाई आखदा, ते तुं'दे पिच्छे चार जनानियां होर बी हैन, जे तुसें 15 देई ओड़े, एह् पिच्छे आह्लियां मिगी छोड़दियां, मेरा पाड़ी ओड़ियां सिर। ते ओह् नेईं भैन जी, एह् निं बनना सौदा ऐ। तां तेरी मर्जी, तां ते जे ते ओह् कोई किल्लो सब्जी लेई बी लै ना, कोला घट्ट करियै, जे अंदर नेईं खसमा ना आंदी होऐ, ते फिर पापा जे किल्लो लेई बी लै, इ'यां ओह् शैह्रा निं मंगन होंदा भला धनिया दे, मर्चां दे, ना। ते जे ओह्दे कोला लेई बी लै नी किल्लो आलू दे, "ए भाई, एह् मर्चां निं ऐ, बाण होंदियां सैल्लियां, बाण दो, इ'यां हत्थ की कंबा दे थुआढ़े?" उस बेचारा मर्चां पाई ओड़दा इ'यां, उत्त बंदे ने केह् कर मूंह् लाना हून जनानी कन्नै। पाइयां मर्चां, मर्चां ते तूं पाई ओड़ियां ते धनिया तूं बगैर आखे निं पान होंदा, भला धनिया बी पाई ओड़ हां। इन्ने तोले डुंड लगी पे कंबन हून। रपेऽ बी 15 लै दा ते ओह् मर्चां धनिया बी, तूं मर्चां धनिया बास्तै शैह्र जाह्गे तेरे लैने। ओह् भाई आखदा, "धन्न ऐ, तूं 15 रपेऽ दित्ते दे न, हून जान थोह्ड़ी लेई लैनी मेरी, एह् किल्लो आलू लेते दे अंदर जा दी, हून मेरी जान लैनी ऐ 15 रपेऽ पिच्छें।" में आखेआ, "धन्न न जनानियां, ओहो तौबा।" दानिश अंगराल, हस्सा दे बड़े ओ भाई। मेरा बेटे का अनुपम है। अच्छा, अच्छा, तुं'दे बेटे दा नांऽ अनुपम ऐ। भैया, मेरी मम्मी आपकी बहुत बड़ी फैन है, अकेले ही बैठे हुए आपकी वीडियो देखकर हंसती रहती है। हम सब आपकी वीडियो साथ बैठकर देखते हैं और बहुत अच्छा लगता है। अच्छा जी, शुक्रिया तुं'दी मम्मी दा बी ते तुं'दी फैमिली दा बी ते मेरी तरफ दा नमस्ते। नाइस गप, ज्योति वर्मा, हर्ष भगत। मजा बड़ा आंदा भाई। में पता केह् करना होना, में ओह् कंटेंट लैना कुत्थूं ना? इत्थै चार जनानियां ओह् गल्लां करा दियां होंदियां नी, ते ओह् बोलना उत्थै कक्ख निं, चुप्प करियै इ'यां सुनदे रौह्ना। इ'यां कम्म अपना करदे रौह्ना ते इ'यां सुनदे रौह्ना, भला गल्ल करा दियां केह् नेईं। ते अज्ज बी में सवेरै ब्हारी मारा हा, चार जनानियां खड़ोइयै नी लगी पेइयां गल्लां करन। ओह्दी वीडियो में बनानी ऐ, बनानी थोह्ड़े दिनें बाद। में आखां, "बल्लै बल्लै।" ओह् उ'नेंगी लग्गा जे अपना कम्म करां। में अपना कम्म ते करा करां, में तुं'दी आह्ली बी पूरी गल्लां सुनां। में दिक्खो स्हेई, तुसें इद्धर कि'यां मिलना अज्ज। भाभी आखा दे, "हून निं बनाया, चार दिन ठैह्रियै बनाया।" में, "ठीक ऐ।" हाँ, हम जम्मू से, आप कहाँ से हो? अस बी जम्मू दे आं, कोट भलवाल दे रौह्ने आह्ले। शालू भगत, हाय, हाय भाई, हाय जी, हाय भैन जी। जाहिद को ही बोलो, जाहिद को ही बोलो, जाहिद को क्या ले, जाहिद को नहीं, जाहिद का नाम बोलो, इ'यां बोलो, ठीक ऐ, जाहिद दा बोली ओड़ेआ नांऽ। शादी हो गई? शादी निं होई दी ऐ, शादी गै करनी रेही दी, बाकी सारियां गल्लां करी ओड़ियां। शादी गै रेही दी, बस पेदे न घर आह्ले मगर, पर में इन्नी एह् सौखे निं झत्ती चढ़ने आह्ला इं'दे आखै। ज्योति चौधरी भैया, आपको औरतों की बात ही सुनते हो? औरतों की बात नहीं सुनता हूँ मैं, सब किश करना होन्ना, पर एह् ऐ कि बड़ा मिसना बनियै। लो, चार जनानियां खड़ोइयां नी, तूं भंडियां बड़ियां करदियां। ए माड़ी दा आखां, ए, तेरी सस्सा दा केह् हाल ऐ? में, ओह् आखदी, "मेरी सस्सा ठीक।" मेरे आह्ली ने ओह् सवेरे दा जोड़ा लाए दा ते फिरा दी इ'यां लूर लूर फिरा दी कुत्ते आंगर लेखा। कम्म सारा पेदा करने आह्ला घरा, कम्मा गी निं लांदी हत्थ बी, कम्म आखो ते तापी दी, तां इ'यां बड़ी कुरदी, "आए मरी गेई, हून निं पाई दी।" ते पूरी ध्याड़ी लोकें दे घर चाथे चुत्थने बेही जंदी। में बल्लै बल्लै, में तुं'दियां गल्लां सुनी सुनियै फिर में हक्की गेदा। में करगा तुं'दे कन्नै गल्ल थोह्ड़े दिनें बाद। दीदी कब आएगी? दीदी बी I जाग। वाह भाई, क्या एक्टिंग करते हो। एह् साढ़े कोल है बी छड़ी एक्टिंग गै। ए भाजी, करो रैस्ट थोह्ड़ी तुस बी। कल जाना नी ब्याह्। ओह् भ्राऽ मेरा, एह् ब्याह् दी त्यारी करा, ड्रायर मारा। एह् ड्रायर च कुड़ियां दिक्खन आह्ले आवा दे। ओह् जैल्ल कड्ढियै। रातीं त्यार होआ, भला दिनें त्यार हो? ना जी। कल हो गए ना त्यार, समान लेई जाने उत्थै कम्मै पर। हां, हून कम्मै पर समान लेआ, बाह् जी बाह्। बाह्, बुलाओ उनको भी। आ भाई, आ, तूं भी दस शकल। एह् मेरे कोला बी बड़ा शरानी ऐ, एह्दी एक्टिंग तुसें दिक्खी निं ऐ। शर्मांदा ऐ, नेईं ते एह् तौबा, तौबा, एह् साढ़े घरै साढ़े कोला टुट्टी ऐ। मनीषा शर्मा, मैं आपकी वीडियो में आपको देखती है, मैंने आपको देखा है। अच्छा, कहाँ देखा है मनीषा शर्मा जी? अधर्व वर्मा, एह् संग्रामपुर आह्ले न। दिक्खी लै, में कि'यां पछानी लैन्ना होन्ना। भाई जी गप, आपकी वीडियो बड़ी अच्छी लगती है संग्रामपुर जम्मू में। अच्छा जी, संग्रामपुर आह्ले नमस्ते। दानिश अंगराल, बड़े हस्सा दे, साढ़ी गल्लै पर हसदे बड़े लोक। दस्स हां भ्राऽ, आ भ्रावा, मेल आनियै ते नमस्ते कर ते हैलो। राम राम भैया जी और आंटी जी। ठीक ऐ जी, राम राम तुसें सारें गी। मैं बड़ी ब्राह्मणा से हूँ। बड़ी ब्राह्मणा, नमस्ते बड़ी ब्राह्मणा लेई। मनीषा शर्मा, बीपीएस फार्म में। अच्छा जी, भाई, बीपीएस फार्म च में इन्ने लोकें घेरा पाई लेआ, में आखां, में कोह्दे कन्नै सैल्फियां खचां? मेरा इ'यां चौड़ा होई गेआ, में इ'यां इसलै में सलमान खान बने दा, इ'यां करियै इ'यां। भैन मेरी आखा दी, में तूं दिक्खेआ, में उत्थै किन्ने लोकें, में मेरी फालोइंग होई दी ही। आखै, मी निं लब्भी। में, तूं प्लेट गै निं छोड़ी, में पनीर आह्ली ते तूं गै इत्थै लब्भना। में, तूं पनीरै पिच्छें डुब्बी दी। में इ'यां करियै इ'यां बल्लें बल्लें इ'यां पोज मारे में खिच्ची खिच्चियै। में बाय बाय, में इसलै ते में मरदा निं में। ओह् मेरे म्हल्ले जागत आखै, "भाई मन्नेआ तुगी रज्जू।" आखा, "यार, बड़ी फैन फालोइंग तेरी।" में हाली शुक्र कर, में चोरी छप्पेआ आए दा। में जे कदें सनाई आए दा होंदा, में इत्थै इ'नेंगी जान बी ना देना। हाँ, ओके भाई, मुझे बर्तन धोने हैं। तो धोवो, बर्तन धोई लैओ, कोई गल्ल निं, अस हाली इत्थै गै आं, कोई 15-20 मिंट। नेईं टैंशन लैओ, बर्तन धोई लैओ, नेईं ते ओह् बोलना ही उ'नें, जिंदे धोने न, उ'नें आखना जे इसी ठीकरे पकड़ी रक्खे दा, कम्म निं काज निं। मैं बिश्नाह से हूँ। ठीक है जी, बिश्नाह आह्ले नमस्ते। मुझे बहुत मज़ा आ रहा है। अच्छा जी, तुसें सब बड़ा मज़ा आवा। आ भाई आ। ओह् फिर तुसें पता डोगरे लोक इ'यां रफ एंड टफ बने दे होंदे नी, ते इ'यां गै घूमा दे होंदे न। ते उ'नें एल्लै ओह् निं पाए, बनैन पाई दी ते निक्कर पाइयै फिरा दे, आखा मेरे एल्लै कंडीशन निं ऐ दिक्खने आह्ली, पर गर्मी लग्गा दी उसी, हून केह् करै। में नेईं दस्स, नेईं दस्सनी शकल, तूं एड्डा गै, में ओह् शाहिद कपूर आंगर लेखा, में एड्डा पसोई पसोइयै बौहा। आह। बुलाओ अपने भाई को। ओह् भ्राऽ, ओह् आवा दा गै निं, आखा यार, में पाया निं ऐ, बनैन पाई दी। में आई पाई लै, आखा यार, हून ओह् आ भाई, पाइयै आ कपड़े। मैंने सेल्फी भी ली थी। शुक्रिया जी, शुक्रिया सैल्फी लैने आह्लें दा। मेरी टोरा बनी ऐ सैल्फी तुसें लेई, मेरे भाई बल्ला म्हल्ला चार मुड़े आनियै मुबारखां देई मम्मी। आखै, "मुबारखां चाची, तुसें पता तुं'दा रज्जू निं ऐ जेह्ड़ा रज्जू, ओह् बल्ला बल्ला बड़ा स्टार बनी गेदा।" में केह्, में केह्, मम्मी ने आखेआ, "केह् गल्ल?" मम्मी हैनी निं गेदी इत्थै, बराती निं गेदी ऐ ही। ते ओह् आखै, "बल्लै बल्लै मम्मी, ओह् चाची, उसी कुड़ियां मुड़े इ'यां घेरी लेदा, अग्गें पिच्छें फिरा दे, इ'यां करियै सैल्फियां लै दे।" मम्मी आखै, "चुप्प कर, ओह् मता निं, ओह् औकारे निं चाढ़ेआ मुड़े गी ऐ।" आह। में, "मम्मी, लेई लै मबारखां, में थोह्ड़ियां तुम्मी।" भाई, थुआढ़ी लखनपुर साइड रिलेटिव हैं? नेईं भाई, साढ़े नेईं ऐ रिलेटिव, साढ़े रिलेटिव नेईं ऐ। लखनपुर टप्पे निं ते जम्मू निं ऐ, जम्मू आह्ले बी रुस्सी रुस्सियै बौंह्दे, इ'यां मूंह् बैठे दा। में सुज्जे दा, में लड़ी दियां तमूड़ियां तुसें। नमस्ते वीर जी, मैं आर एस पुरा से हूँ। अच्छा जी, आर एस पुरा आह्लें गी नमस्ते। ते आर एस पुरे दी बासमती बड़ी मशहूर ऐ नी, खुशबूदार, आह, मजा आई जंदा। ठीक ऐ जी। होर कोई भ्राऽ मेरा कोई पुच्छना चांह्दा ऐ? ते हून मिगी गर्मी बड़ी खा दी ऐ। बिग बॉस महाराज, बॉस साहब नमस्ते। भाई नमस्ते भाई जी। और सास के बारे में बताओ। बताया निं अज्ज दे ओह्दे च वीडियो बिच? आह, में छड़ी इन्नी गै गल्ल आखी, में दुद्ध थोह्ड़ा जेहा ना बरतेआ, स्हाबा बरतेआ, कोई आई गेआ परौह्ना होंदा ते कुसै चाह् पानियै बास्तै पुच्छना पौंदा, हैं? इन्नी गै गल्ल आखी, एह् मूंहा पकड़ लैंदी कल्लै दियां नूंहां। इक आखी, अग्गें 21 सनाइयां अगली ने। एह् बोलदी सस्सा। पूजा शर्मा, हेलो भैया जी, कैसे हैं? पूजा देवी, अस ठीक आं, तुस सनाओ शर्मा जी। वीर जी, कोई डोगरी गीत सनाओ। ब्लॉगिंग भी किया करो भाई जी, जब टाइम मिले। जरूर सोचा दा हां ब्लॉगिंग करने आस्तै, पर टाइम निं मिलदा। इक बड़ा कंजस्टिड जेहा टाइम ऐ, कड्ढगे जरूर, स्टार्ट करगे, हर कम्म करियै होंदा। भाई, अब दानिश अंगराल, मैं आपका बहुत बड़ा फैन हूँ। अच्छा जी, दानिश अंगराल जी, शुक्रिया। भाई, गर्मी है? गर्मी पुच्छ मत भरावा, एल्लै मूंहा राहें पसीना निकलियै पता निं कुद्धरे कुद्धरे राहें, गिट्टे राहें बाह्र आवा दा तूं। गर्मी बी आखा दे तुस, बल्लै बल्लै। एह् अजें अप्रैल म्हीना, मई म्हीना च स्टार्ट होएआ ते अजें जून, जुलाई, अगस्त पेदा ऐ। तुस दिक्खो स्हेई, इ'यां कि'यां धानां पौंदियां न। लाइट है भाई? लाइट दा गै रोना पेदा ऐ, लाइट आह्लें दा गै सोग ऐ पेदा इत्थै। भाई, ठंड बहुत ऐ। कुंदा, तुं'दा लाका ऐ? तुं'दा लाका होई सकदी भाई, साढ़ा लाका ते है निं ठंड। शिव भजन सुनाओ। अच्छा जी। हमारे कमरे में, अच्छा जी, तुसें एसी लाए दा होना ना, फिर ठंड ऐ तां गै। तानिया शर्मा, हेलो जी, हेलो जी। अन्नू डोगरा, आंटी जी को हमारी तरफ से राम राम जी। राम राम जी। लाइट आई ना? निं आनी, साढ़ी आनी गै निं ऐ, साढ़ा सकी। तानिया शर्मा, की हाल चाल ऐ? ठीक ऐ जी, तुस सनाओ। साडी बंद हो गई लाइट। ते चढ़ी जाओ कोठे पर हून। जिंदी जिंदी लाइट बंद, ओह् चढ़ी जाओ। आपने नहीं लगाया है एसी क्या? ना भ्रावा, असें कुत्थै लाया? असें ओह् आखेआ जनानियें, जनानी मैंह्गियां आ दियां, "असें कुत्थूं लाना एसी? असें सवेरे ही खानी ते शामीं दा फिकर पेई जंदा, साढ़े कोल कुत्थुआं लाने एसी? असें एसी छोड़ियै पक्खे दी ब्हा निं जुड़ा दी ऐ।" ओह् स्हाब होई गेदा। तुम्हारी भी बंद है? हाँ, हमारी भी बंद है। आपने दो फोन, नौ दो फोन वाला, पता निं केह् लिखेआ। साडी आई दी वीर जी। अच्छा जी, तुसें भाई कर्म कीते, तुसें ठंड रक्खो, थुआडी बी I लाड़ी आई, लाड़ी आई जंदी। कोई गल्ल निं, आई जानी, आई जानी लाड़ी बी, लाड़ी बी I जानी, लाइट बी I जानी, आई ते जाग कुसै ना कुसै दिन। लाइट बंद ऐ, सुदेश कुमारी, यार लाइट बंद ऐ। ओडोमास लगा लेना, स्हेई गल्ल, ओडोमास लगा बगैरा निं नींदर पौन दिंदा, मच्छर इ'यां होंदा कन्नै भूं, ओह् पैह्लें इ'यां भूं करदा भला में आवा दा, हून निं छोड़न लगा तुसेंगी। कन्नै सनांदा भला हून तुस बचेओ। फ्ही ओह् जिद्धरे जिद्धरे लगदा जंदा, ओह् छोड़दा थोड़े ऐ। मिट्ठड़ी डोगरें दी बोल्ली, खंड मिट्ठे लोक डोगरे। स्हेई गल्ल ऐ। अपना नंबर दो। अच्छा, अपना नंबर मिगी भाई, सारे जने ना इंस्टाग्राम फालो करो, जम्मू दे डोगरे आईडी मेरी ऐ, ते उत्थै जाइयै फालो करो। फालो करना नेईं भुल्लेओ ऐ, जरूर फालो करो। ते इंस्टाग्राम रील्स बी बनाना होन्ना थोह्ड़ी जेहियां, ज्यादा निं, इ'यां कदें कदें जेल्लै टाइम लग्गै। ज्यादा में यूट्यूब उप्पर वीडियो बनाना होन्ना, ठीक ऐ। जम्मू वालो लाइट भेजो। जम्मू आह्ले कुत्थै पीआ, पता निं कुत्थै पेदे, पुट्ठे पेदे, एल्लै लाइट भेजा दे न ओह्। उं'दियां अपनियां लाइटां स्हेली दियां एल्लै। शैह्र मनाली ठंडियां वादियां, घूमने दा चढ़ेआ चाऽ। हत्थां चों मेरी लत्थ गेई मैंह्दी, छुट्टी लेई के आ। ओ दो जोड़ी बनाई दियां झुमके, नाले झुमके बनाई दियां बालू। ओ दो जोड़ी बनाई दियां झुमके, झुमके बनाई दियां बालू, के तेरे घर तां बस्सना, ओ तेरे घर तां बस्सना, ओ तेरे घर तां बस्सना, ओ तेरे घर तां बस्सना। ओ तूं ते बस्सी जागी, में कुत्थै नस्सना? अपने रोक के रक्खी है। असें निं रोकी दी ऐ, उ'नें पिच्छुआं गै रोकी दी ऐ। लाइट मुझे लग रहा है। नेईं, असें निं रोकी दी। अस रोकी रखचै ते ओह् इत्थै जरूरी मच्छरै दी धाम ते परसा जरूरी लैचै? लाइट आ गई, तुं'दे घर आई, साढ़े निं आनी ऐ। मम्मी, आई लाइट? नेईं, बस हैनी आई लाइट। जम्मुऐ च आया में, आया लो पैर, जम्मू दी कुड़ी मिगी लग्गी बड़ी शैल। जम्मुऐ च आया में, आया पैह्लो पैर, जम्मू दी कुड़ी मिगी लग्गी बड़ी शैल। ओए होए मन करै, ओए होए मन करै, ओए होए मन करै, उसी में दिखदा रवां। सोह्ने सोह्ने गीत ओह्दे सुनदे रवां, सोह्ने सोह्ने गीत ओह्दे लिखदे रवां। सपना शर्मा, हाय जी, हाय सपना जी। इ'नेंगी मेरी वीडियो बड़ी अच्छी लगदी, हर वीडियो च कमेंट जरूर करदे न। हमारे घर तो आ गई। भाई, तुसें कर्म कीते जिं'दे घर आई गेई लाइट। दिक्खेओ, एल्लै सारा लाइट दी गै चर्चा चला दी। मासी फोन करै, आखा दी, "एह् कुड़े, आई तेरे घर लाइट नेईं?" में आखा दी, "मम्मी," आखा दी, "लाइट दा पता निं, मच्छर जरूर आई गेदा।" में केह् करना फिर मच्छरै गी? में, चलो, आया ते है ना किश ना किश। अच्छा जी, वाह जी वाह, नाइस सॉन्ग। एह् कदें कदें बोली लैन्ने होन्ने आं। जि'यां ओह् अज्ज भ्राऽ मेरा ओह् पल्ला पल्ला गाना ला दा केह्ड़ा, रील दिक्खा दा कोई फोन च, ते ओह् पल्ला पल्ला गाना लाइयै में सुत्ते दा अग्गें, में सौन दे अगड़ा गाना पता केह्ड़ा ला, मौका मिलेगा तो हम बता देंगे, कितना प्यार करते हैं सनम। में ओह्दा पता निं मौका लब्भग भाएं नेईं लब्भग, में जे तूं मिगी निं ना सौन दित्ता, में मौका मिगी ऐसा लग्गना, में तूं निं लगा छोड़ना ऐ। एह् नस्सेआ दूर आ कर, मिगी कैह्ली बीड़ी ऐ, में बीड़ी इत्थै निं चलाना, उद्धर चलाओ, में सौन ते में अग्गें रातीं नींदरा होए दा। साढ़े ते सवेरे दी ऐ। तुं'दे घर ते भाई ते सवेरे दे नंद बज्जे दा, साढ़े इत्थै सवेरे दी कान पेदी। एक होर सुना दो सॉन्ग। है निशा शर्मा, नमस्ते भैया जी, नमस्ते जी। मेरे महबूब कयामत होगी, ओ आज रुसवा तेरी गलियों में कयामत होगी। दिल तो इशारा ही करता है, पर मुझे नहीं लगता अज्ज साढ़े घर लाइट आने वाली है। कोई होर सुना दो वीर जी। तुसें ते मिगी सिंगर बी बनाई ओड़ेआ भाई। कोई गाने दा टाइटल बोलो, फिर सनाने आं सॉन्ग। में जेह्ड़े आंदे, फिर में तुसेंगी पता बोलदे जाने। रिद्धिमा सरोज, कहाँ रहते हो आप ब्रो? अस रौह्ने भाई कोट भलवाल सैंटर जेल ते बड़ानी साढ़े ग्रांऽ। ते नांऽ मेरा रजत, निक नेम मेरा रज्जू ते बड़गोत्रा फैमिली, ठीक ऐ। होर कुछ पुच्छना पुच्छी सकदे। पंजाबी सॉन्ग। अच्छा जी, डोगरी सॉन्ग सनाओ, बड़ा शैल ऐ। अच्छा, पंजाबी सॉन्ग। ओ चंडीगढ़ वालिये नी मान ना करी, लक्ख यारी साडे नाल सान ना करी। ओ मेरा बापू दिंदा ए खु'ल्ल बल्लिये जाके, करदे छोटा ए बपार नू। ओ इट्टां दी ट्राली सुट्टी 3 लक्ख दी, किन्नी मैंह्गी कुड़े तेरी नैन घर तों। अंजू शर्मा, हाय जी, हाय। विजय कुमार, नाइस। गलत हो गई बीच में। स्हेई गल्ल ऐ, पकड़ लेआ। दिक्खेआ, पकड़ने आह्ले पकड़ लेआ, तुस आखा दे नाइस। दिक्खेआ, सोनिया शर्मा होरें स्हेई पकड़ेआ मिगी। हून सोचा जां करनियां गल्लां बातां। मेरा ते परसा कढाई ओड़ेआ तुसें, ठीक ठाक। नाइस वीर, नाइस। अच्छा जी, शुक्रिया। लाइट हैनी आई, लाइट साढ़े घर ते हैनी आनी, तुं'दा पता निं भाई। कल्पना शर्मा जी, गुड नाइट वीर जी। अन्नू डोगरा जी, गुड नाइट। ब्रो, आपकी वीडियो बहुत अच्छी होती है। ठीक ऐ जी, शुक्रिया रिद्धिमा सरोज जी। भाई, जि'नें वीडियो नेईं दिक्खी दी होग ते अज्ज आह्ली वीडियो दिक्खेओ ते लाइक, कमेंट ते शेयर, सब्सक्राइब जरूर करेओ। शेयर पक्का करेओ भाई वीडियो। ते अगले हफ्ते जरूर मिलगे तुं'दे कन्नै शनिवार ते ऐतवार, जेकर लाइट आई गेई ओल्ले धोड़ी ते। तुं'दी ते आई गेई भाई, साढ़ी निं आई दी ऐ। सर, आपकी वीडियो। शोभा देवी, हाय भाई, नमस्ते। नमस्ते जी, नमस्ते। असें निं ओह् पढ़ना, ओह् साढ़े बस्ते। चलो फिर ठीक ऐ, मिलगे तुं'दे कन्नै अगले हफ्ते। अच्छा, अंजू शर्मा, हमारे खाने चक तो सुबह से लाइट है। भाई, तुसें भाई कर्म कीते दे। सोनिया शर्मा, ओ हमारे घर भी बंद हो गई है लाइट। एह् बस इ'यै आना जाना इ'यां लग्गेआ रौह्ना एह्दा। वीडियो जल्दी बनाओ। शोभा देवी, गुड नाइट बाई जी। गुड नाइट जी। चलो फिर सारें गी राम राम ते जै माता दी। ते अगले हफ्ते अगर लाइट आंदी रेही ते शनिवार ते ऐतवार विद मम्मी हुंदे कन्नै, कन्नै थोह्ड़े भजन होङन ते कन्नै थोह्ड़ियां गप्पां होङन। ते अगले हफ्ते तुं'दे कन्नै मिलगे। ओल्ले धोड़ी जै माता दी ते राम राम। जै माता दी, जै माता दी दर्शना देवी जी। गुड नाइट, गुड नाइट बाई जी। सोनिया शर्मा होर आखा दे, मासी सेई, मासी सेई, सुत्ती दी निं ऐ, मासी हाली जागी दी ऐ। इक सोआलना उ'नें मिगी, दिक्खेओ, औंदी आपे थोह्ड़ी देरै च हून गै सोटी लेइयै। केह् करां, तूं उत्थें असें पक्खे दी जरूरत ऐ ते तूं इत्थें लाटू लाइयै बेही रेह्दा। में केह् करना भाई, हून लाटू ते लाना पौना। ठीक ऐ भाई, सारें गी राम राम ते जै माता दी। अगले हफ्तै मिलगे 9 बजे, ते शनिवार ते ऐतवार, ते पोस्ट करियै तुसें सारें गी इनविटेशन मिली जाग। ठीक ऐ, ओल्ले धोड़ी जै माता दी ते राम राम।